रावजी ऑफिशियल स्टूडियो रे मायने आप सभी दर्शकां रो घणो घणो स्वागत और आप सभी ने म्हारा घणा घणा राम राम, नूण प्रणाम, जय माता जी री। और देखो दोस्तों, अपणे चैनल रे माथे बहुत ही बढ़िया लूण जी कवि री बात चढ़ियोड़ी है, आंबा रस री। अजे तक आप लोग बिने हबळ खोली न पूरी सुणी कोनी। बहुत ही महान ज्ञान री बात है, कौरवां और पांडवां रो आंबा रस। एड़ी कथा हर कोई जागा और हर व्यक्ति कने नी मिलिया करे, तो बहुत पुराणा कवि है लूणाराम जी, जणा बां कने आ चीज मिली है। तो आप बिने ज्यादा हूँ ज्यादा वीडियो ने खोलजो, उण माथे लिखियोड़ो है पांडवां रो आंबा रस री बात, बहुत ही ज्ञान री बात है। आज आपने सुणावां राजा रंक री बात। अब राजा और रंक है तो दो शब्द होगा, राव यानी राजा, रंक यानी गरीब, मगर पहला राजा हा और बाद रे मायने राजा हूँ रंक बणगा, जणा नाम पड़गो राजा रंक। तो बहुत ही ज्ञान री बात है, सुणो। और नया श्रोता चैनल सब्सक्राइब जरूर करजो और वीडियो ने लाइक शेयर करता रहजो और कमेंट करनी बताजो। तो देखो अपने को जेड़ा राम जी कांई बात बणी है के कवि लोग कह्यो भाई हर समय बराबर रवे को नी। और भगवान कह्यो भाई जठे अभिमान वे बठे म्हारो बासो रवे को नी। जहाँ अभिमान वहाँ हम नाहीं, समझ विचार देख मन माहीं। संत तुलसीदास जी महाराज भी रामायण में लिखियो कि जहाँ अभिमान वहाँ हम नाहीं, समझ विचार देख मन माहीं, बड़े भाग मानुष तन पावा। 84 लाख जूणियां भुगतां नी, जणा एकरो मानखो मिले। बड़े भाग मानुष तन पावा, और सुर दुर्लभ सब ग्रंथ यूं गावा। सुर नाम देवता ने केवे, देवता भी तरसे, भगवान ने केवे कि हे भगवान, म्हाने भी आप मानखा जूणी रे मायने भेजो। भेजो। तो म्हे भी मनुष्य जूणी रे मायने जावां, दान करां, पुण्य करां, तीर्थ करां, व्रत करां, चोखा कर्म करां, पण देवता ने भी मानखा शरीर मिले को नी। सुखदेव मुनि राजा परीक्षित ने भागवत सुणाणी शुरू करी, जणा सरग ऊं देवता अमृत रो कलश लेन आया। और बे कह्यो, बावजी, अरे म्हे अमर हां जको अमर तत्व दे दो भाई, आने परीक्षित ने। ओ अमृत लाया पान अमर कर दो और आ कथा दान म्हाने दे दो। जणा सुखदेव जी महाराज बठे देवता री खिल्ली उड़ाई दी, कह्यो नहीं भाई, कठे संसार में संत, कठे भागवत कथा, और आ अटके मिले को नी। जणा आपां कांई कहां भाई, भगवान री जको ज्ञान चर्चा है, भागवत कथा रो ज्ञान है, जको देवता रे वास्ते दुर्लभ है। अब राजा अपने को देशपति राज करे, आगो दियो पाछो पड़े, बेमाता कोदू तळे। और कोई बात री कमी ही को नी। अब कोई बात री कमी नी चौधरी, आ उण टेम रे मायने आपां कहां नी भाई, हर समय हिरीकी नी रवे। कवि लोग कह्यो के समय फूले बनराई, समय सजन घर आवे। अरे समय भोम बिक जाई, समय नर फेर बसावे। एक टाइम एड़ी आवे जो रेवणियो प्लॉट मकान जमीन है जिकी बिक जावे और आदमी ने गांव छोड़नो पड़े। क्यों बा समय टेम करावे, मिनख नी करे, टेम करावे आदमी ने। समय फूले बनराय, बरसात वे जणे कितो बढ़िया चारूं मेर वनस्पति फूले रे एरियो कितो बढ़िया वे। समय सजन घर आवे, एक एड़ो समय आवे जको आपरो निज मित्र वे, बिनो मिलाण वे। समय फूले बनराय, समय सजन घर आवे। अरे समय भोम बिक जाय, समय नर फेर बसावे। पाछी एड़ी समय आवे जो पाछी प्रॉपर्टी करोड़ां री खरीद ले, तो भगवान हमा दिन देवे। हाँ। बिक्योड़ी प्रॉपर्टी पाछी खरीद ले। समय नर फेर बसावे, समय डिगावे पुरुष ने, समय फिर छत्र धरे। अरे बेताल कहे विक्रम सुनो, तो समय पलट जा तो नर क्या करे? क्या करे? भाई समय ही पलट जा मिनख रो नी, हाँ, तो केड़ो ही मिनख वो पछे वो जिंदगी रे मायने कुछ भी कर सके को नी। अब घणी जेठा राम जी देशपति राजा हा, पण देखो बा राजा हरि सिंह जी री दिनमान दशा पलटी। जको अपने को दुश्मन और अड़ोसी पड़ोसी जिता भी राजा हा, बे मिल और एक हाथे अटैक करियो। एक हाथे अटैक कर परो और राजा हरि सिंह रो राज खोस लियो। राज खोसियो, राज गयो। अर अपणे जेड़ा आम नॉर्मल आदमी राजा, जकां रा नॉर्मल आदमी बण गया। गढ़ कोट किला रे माथे राजा लोग कब्जो कर लियो और वाने पत्नी, परिवार और पुत्र सहित राजधानी मूं निकाल दिया। अब राजधानी रे मायनूं निकालिया, अपने को बहता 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 जावे। और आगे बढ़िया नगरी देखी, जठे आपरी बढ़िया ढाणी मांड ली और रेवण लागा। और गरीब होगा। गरीब होगा जणा रंग किया करे गरीब ने। जणा बे एरिया लगे रे गुण के भाई पहला जो राजा अर राज गियो जको भाई राजा रंक बण गया। यूं कर मारो वो धीरे धीरे नाम राजा रंक छपगो। ए किया के राजा रंक। भाई पहला राजा अर बाद रे मायने आम आदमी बणगा राजा, रंक केवे गरीब ने, राव यानी राजा। अब राजा रंक बैठा बैठा विचार करियो और गुरु धर्म पत्नी देखन बोलिया, पतिदेव, राजपाट हो जिते तो अपना कोई कमी ही कोनी। आगो दियो पाछो पड़तो, बेमाता कोज उधड़तो, और हमें घरे बैठा काम चले को नी। तो के कठी कठी जाओ और जार कोई बढ़िया राजा रे आगे नौकरी करो। नौकरी करिया बिना भाई घर खर्चो है जको परिवार चाले को नी। अब नौकरी माथे जावणो बीर करियो तो पुराणी टेम समय रे मायने जेठाराम जी सुगना बिना पग नी देवता। घरूं बीर वेता, चोखो सुगन वेता। और पहला डावो बुढ़ियो तीतर बोलतो, पछे जीवणो, पछे हुगन चिड़ी, डावे हूँ जीवणी आवती, जणा वे सुगन पक्का हो जावता। और पक्का सुगन ले परा अर काम धंधे जावता, जणा पछे बाने कोई कमी रहती को नी। ए जावे गांव बारले पाड़े आसण लगार बैठे, खेड़ी रे एक मोटो ठींगलो माटी रो टेर दियो पाणी भरन और सुगन लेवे। के भाई हुगन चिड़ी डावे पाड़ू आय, जमी माथू चुगो ले और ठींगला में बैठ पाणी पी और जीवणी निकल जाए नी जणा आपा घर छोड़ दियां। अर हुगन नी वे जिते घर नी छोड़ां। ए यूं विचार करे, खेड़ी रे मायने चिड़ी बेवड़ी, दो बच्चिया, पण चिड़कली बेटी बारे निकले को नी। चुगो लेवने जावे तो डावी डावी जावे, पण जीवणी नी आवे। बच्चिया मन में होच्यो रे, ए राजा रोज आवे खेड़ी रे कने बैठे, हुगन लेवने वास्ते, आखो दिन हुगन नी वेर के आतना पाछा घरे जाता रे। अर बैठा रे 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 रे, नीता महीनो 2 महीना हुया। अर देखो अपने माँ चिड़ी केड़ी है जको हुगन देवी कोनी। अबे बच्चिया बोलिया, काले अपना चुगो देवने जाई नी, आपा हुगन दे देवां। भाई हुगन तो सुगन चिड़ी रा बच्चा वो, बल चिड़ी वो, हाँ, एक पक्षी आगे होणो चाहिए। आज दूजोड़े दिन चिड़ी चुगो लेवने गी, और ए बच्चिया पूगा जको नीचा उतर, चुगो ले परा, और खेड़ी रे गांगा रे माईकर निकल गया। अबे बच्चिया गांगा मूं निकलिया, राजा रंक विचार करियो, आज हुगन बहुत टोप। आपा एक चिड़ी ने डिगता हा, अरे छोटा हाथी भैया है तो हुगन चिड़ी रा बच्चा। और दो बच्चिया रा हुगन वेगा आपने, हमें अल्लाह भगवान री किरपा, आपणे धंधे रो मजूरी रो कोई पार ही रेवे को नी। आपा कांई का भाई, मन चंगा तो कठौती में गंगा। गंगा। मन आत्मा कोई भी बात मान लेगा, पण हकरो तो बस वो हकरो ही वे, फोरो वे को नी। ए तो आत्मा में बढ़िया हुगन मान, अर गाबा लत्ता रो थैलो घाल लियो काख में, अर राजा रंक रवाने हो गया। एक को, दो को, चार को, 11 बा चिड़ी चुगो लेन आई। और आई परीन पूछ्यो रे बच्चिया, हमारे अठे बैठा नी राजा रंक सुगना माथे। अर कठने पधारिया? के सबे तो परदेस गया परा। तू तो देख कोनी हुगन, जणा पछे कांई करां, म्हां हुगन दे दिया। अरे बच्चा, हुगन थाने देणा नी है। मैं टेम टेबल हुगन देवती। और उण हुगन हूँ जावता जणा रे कोई कमी रहती को नी। अर थां केड़ो ऊंधो काम करियो जको म्हारूं परभाई रा हुगन दे दिया। ए होच्यो पछे मां होच्यो भाई, रोज आवे बेचारा खोटी वेर, तू तो हुगन दे कोनी। जणा मां होच्यो राजा रंक ने हुगन दे दिया। अब भाई दे तो दिया हुगन मां, आगे तो भगवान करी ज्यूं वे। आ सुगन चिड़ी देकर बोली, भाई यूं पछे हुगन लेन जतरिया न आगे कोई बीको पड़ जावे, फोड़ो पड़ जा, तो दुनिया में कोई इंसान पछे आपणो हुगन माने को नी। कई भाई आ चिड़िया कमेड़िया हुगन में अंधविश्वास है, और हमें की लेणे देणे री बात को नी। अब आ चिड़ी के, वाह बच्चा, थे मैं उड़े जेड़ा चुगो लेवे जेड़ा हुगन देवे जेड़ा हुगा था तो। जणा हमें थाने की होच है को नी। मैं तो जाऊं दरबार रे लारे। आ चिड़ी तो बठूं उड़ी, आपना को बहती बहती 2-4 कोस गई। अर आगे राजा रंक रस्ते रस्ते बेवे। और आ जो लारे रस्ते माथे उतर परी। अर आपरे रूप बदल, अर मोटियार जवान एकदम आपणे को लुगाई बण गई। आवण री तीजणी, आभा री बिजली, फटकारियोड़ो फूंदो, घी मांयलो लूंदो, अळू जेड़ो रेशम फीका इतरो भालो। अब आगम ने बाजे, पिछम ने बाजे, पिछम रो बाजे टुकड़ो टुकड़ो हो जावे। दाणे री कुपरी में पाणी पिए, चावल रो चोथो पण जीमे, अर मूक निंजरा ने देखे तो 2.5 दिन आपरो उतरे को नी। अब इणे के सब बरी आपणे को बे बरी बाना कपड़ा पछे मंछियों रूप करे जणा वो रूप पछे फोरो थोड़ी वे। हाँ, कोनी। आ बड़ा सुंदर इंद्र री अप्सरा वे ज्यूं रूप करियोड़ो। आ नखशिख रो गेणो पेरियोड़ो। अने रिमाक झिमाक, रिमाक झिमाक करती लारे आवे। और कियो, दरबार रुक जो, दरबार रुक जो। अब जेठेस बराबर जान रामा सामा करिया। बराबर जाय रामा सामा करिया, अर राजा रंग देखिया, अर पूछ्यो, सा आप कुण? हैं, आप अकेला, कोई हाथे नी, अर जिनां रा सिरदार आज ईं पधारो एकला। हाँ। आ देखर बोली चिड़ी के सा, मैं कोई जिनां रा सिरदार हां को नी। मैं आप जठे आ उगना बैठता नी, उण केड़ी में रेवण आली सुगन चिड़ी हूँ। म्हारा बच्चा आपने उगन दे दिया और आप ऊंका धंधे माथे रवाने। इण वास्ते मैं आपरी रक्षा रे वास्ते हाथे आई हूँ। और मैं हाथे रेऊं जद तक आपरे मायने कोई प्रकार रो फोड़ो पड़ण दूं को नी। आ बोली, मैं हाथे रेऊं जो कोई फोड़ो नी पड़े, तो के वा जणा कांई चाहिजे, थां हाथे हो जणा कांई होचे। हाँ। दरबार विचार करियो राजा रंक के भाई कोई बात नी, के नी पांच पंचां रो कयो कीजे, संग सेळे रो ही लीजे। भाई बडेरा कियो हाथ तो हेळे रो ही बत्तो वे। हाँ। देखो मान का देई है। और आपण हाथे रक्षा रे मायने अन राणी बण हाले जणा और की जरूरत को नी। भाई, दो जणा वां जणा बातूं विगतूं हते यूं टेम पास ही हो री वे। और आ खुद कहे भाई मैं रक्षा करूं और मैं हाथे रेऊं जिते कोई प्रकार रो बीको पड़ण दूं को नी। अर आपां परदेस जावां या कमावणे वास्ते। आ सुगन चिड़ी आगे बेदा बेदा जावे और आगे बड़ो भारी एक जंगल आय जावे। अब एड़ो बड़ो जंगल आयो जेठाराम जी, अठीने ही भाकर, अठीने ही भाकर, अरे मोटा पेड़ पौधा ऊभा आपणे को। और एक पेड़ रे नीचे पटड़ा लो केहर सिंह शेर ऊभो। वाह। पटड़ा लो। एक तो वे बबरी शेर अलग वे, और पटड़ा लो वे नी बे काला न पीला पट्टा, बीने केहर सिंह किया करे। ओ केहर सिंह शेर ऊभो, पण बीने कांई कांकड़ रे मांय बैठा बैठा बिचारा रे एक लकड़ी रो खांपो मोटो पग में बाग गयो। अब खांपो बागो, बीनो आगो पाछो हुईजे नी, दौड़िया बिना शिकार वे को नी। भाई शेर है तो पंजा रड़ी वे जणा दौड़ीजे। हटके जंगल में शिकार करन थोड़ी खाईजे। ए पशु पक्षी बहुत दोरी टेम परिया करिया करे जंगल मायने। ओ शेर हेलो करियो रे मारगूं रस्ते बेता मानवी। अर भाई मैं तो मरूं हूँ। अगर आरो पग मूं कांटो नी काढ़ी तो मैं खत्म हो जाऊं। और आरो पग में कांटो काढ़ देवो तो मैं थारो एहसान भाई जिंदगी भर भूलूं को नी। आ गई राजा रंक देखन बोलिया, रे थू जंगल रो राजा। अर लोग तने देखिया हूँ डरे। शेर जठे दीख जा जठे लोग नेड़े नेड़े ऊभो रेवे को नी। इतो जीव झीले थारे कने आई परो शेर रे कांटो काढ़ीजे। हाँ। ओ बोलिया, भाई थारे मारे पीछे राम धर्म है और मैं विश्वासघात धोखो करूँ को नी। के नी भाई, हूंपियोड़ो आप ही नी खावे। और मैं विश्वासघात नी करूँ, थे मारो कांटो काढ़ दो। अर दरबार सुगन चिड़ी ने पूछ्यो, कीकर? कियो हो आराम हूँ जाओ काढ़ो, और ओ रामा धर्मी लेवे जाणा घात करे को नी। अब दरबार जाय, अर कने पाणी री दीवड़ी ही, पंजियो धो परो, कांटो कानो काढ़। अर वो जेठाराम जी चारूं मेरूं कुचर परो, अर झेल ने कांटो काढ़ियो। ओ 4-6 आंगल मोटो खांपो भागोड़ो पग रे मायने। अर वो खांचियो, लारे रस्सी री धार छूट गई। अर वो कांटो निकलियो, पोतिया रो पल्लो फाड़। अर बढ़िया एकदम भी शेर रे पाटी बांध। शेर बड़ो दुखी हो। अर वो कांटो काढ़ते बीनी आत्मा खुश वेगी। और कियो, वाह भाई राजा रंक, वाह भाई राजा रंक। और मैं तो जंगल में भूखा मरतो मर जावतो, और आप है जको भाई बहुत ही बढ़िया काम करियो। चलो मैं थारे हाथे हालूं। दरबार देखन बोलिया, रे शेर, तू जंगल रो राजा, तू हाथे हाली जणा लोग म्हाने गांव में बड़ण दे को नी। शेर कने भाई लोग तो नाई जाए, घरां रा आडा बंद कर दे। ओ बोलियो, दरबार ऐसी बात नी है, मैं घणी जूणी शेर में हूँ, पण लारे कई जलमां री म्हारे तपस्या और मैं साधु और कई गुरुवां कनूं म्हारे विद्या हीखियोड़ी है। मैं मिनखियो रूप धारण करूं। अपूठा फिरो, ए अपूठा फिरिया और वो शेर रूप बदल परो 20 बर रो मोटियार बण गयो। ओ देखा तो 20-25 साल रो जवान। और कियो, हालो मैं आपरे हाथे। अरे भाई, तू जंगल रो जीव, जंगल में रेवणियो, म्हारे हाथे काई करी? कियो सा, मैं फर्ज उतारूं। आप ओ कांटो काढ मने जीवन दान दियो। और मिनख वेर असली वे जको कदी मिनख रो गुण भूले को नी। जो कुछ मिनख वे, हाँ, हाँ, सही। और उणने आपां अच्छो फायदो करां, चोखो काम करां नी, मिनख वे जको वो कदी गुण ने नी भूलिया करे। औगणगारो वे नी जको मतलब वो गुण ने औगण मान ले और गुण ने भूल जाए, बाकी मिनख वे जको कदी गुण ने भूले को नी। और गुण जिंदगी रे मायने मिनख रो एक दो बार ही हुया करे, बार बार नी हुया करे। हाँ, सही है। अब उण टेम में जेठाराम जी ओ देखन बोलियो, मैं म्हारो फर्ज उतारूं। अर भळे भाई किए जलम में थारो फर्ज उतारूं। ठीक है नी? और आज मौको आयोड़ो है, अर आपरे मायने पड़्योड़ो है फीको, इण वास्ते मैं हाथे हालूं। अब देखो हुगन बढ़िया, अर सुगन चिड़ी साक्षात देवी हाथे, जणा पछे बारे काई कमी रहे? हाँ, कमी क्या नी? अब आपरो शेर मोटियार बण हाथे बीरो गयो। अब ही रुको, बेता, बेता, बेता जावे, आगे बड़ी भारी बावड़ी आई है। और एक बढ़िया पेड़ री छिया हुगन चिड़ी और वो शेर तो दोनों बैठ गया। और कियो, दरबार, आ री बावड़ी और आप हाथ पग धोई लो, माळा फेर लो। हाँ। और पछे आगे चाल। ए दरबार बोलिया, सा जाऊं मैं जको पाणी री दीवड़ी भरन लियाऊं। अब राजा साहब गया बावड़ी माथे बैठ, हाथ पग मुंडो धो और बा पाणी री बावड़ी भरण लागा। अब दीवड़ी भरण लागा बावड़ी रे मायने और क्या एक मिणधारी तो सरप और आगे एक मेंढक दौड़े और वो हापला रे दौड़े पाणी में। राजा रंक बड़ा दयालु, विचार करियो रे ओ सरप है, ए सरप रो मेंढको खाण होया करे डेढ़ रो। और ई मेंढक ने वो खाई जे बेचारो, आपण देखती आंख्यां जीव हत्या होय जी। कहे दया धर्म रा मूल है, पाप मूल अभिमान, तुलसी दया नहीं छोड़िए जब लग घट में प्राण। तो राजा रंक बड़ा दयालु हा। और वे पूगा जको बैठा जठी जेब मूं तकड़ो काढ और आपरी पिंडी काट परी और उण सरप रे मेंढक रे पीछे नेक दीनी। बीच में नेकी र के सरप है जको बा खावण लागो और मेंढक रो लारो छोड़ दियो। खार देखे अर के राजा बे बैठा पोथियो पाड़न बिना पिंडी रे पाटो बांधे। अर सरप होचियो रे आपणो तो भाई मेंढक ने मारता तो आपणो खजे। पण राजा आपरे शरीर रो अंग काटन आपां ने खिलान भूख मिटाई है। जणा वो तो आंरो फर्ज चढ़ गयो। तो भाई फर्ज उतारां। बोलिया, सा मैं आपरे हाथे हालूं। अरे भाई तू मिणधारी नाग, थने मैं हाथे कठे ले जाऊं? कियो, रूप चेंज करो हमार, अपूठा फिरो। अब राजा अपूठा फिरिया और वो सरप रूप चेंज कर परो और 25 साल रो मोटियार जवान बण गयो। और दरबार कियो, वाह, मैं ठीक है। एक हाजरियो वो शेर ही है, और एक हाजरियो तू बण गो, और अपणा हमें मामलो बढ़िया जम गयो। अब चार जणा वेगा जेठाराम जी। अब चारों जणा बीर हुया बैठा, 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 बैठा जावे, अर के वो मेंढक लारे आवे। आयो कूदो, कूदो न कह रे, थू कठे जा? बोलियो, मैं ही फर्ज उतारूं, म्हारी राजा रंक जान बचाई है। अरे भाई, थू इतो जिनावर हाथे काई करी? कियो, नहीं सा। अब वो मेंढक की काया पलट और पूगो जको पूरो आपणे को मोटियार बण गयो। अब ए पांच जणा होगा, बैठा बैठा आगे गया, बड़ी भारी आगे नगरी आई जेठाराम जी। अब बड़ी भारी नगरी आई, उण नगरी रे मायने बड़िया तो तीन तो हाथे बॉडीगार्ड, मंत्री और राजा साहब और बा सुगन चिड़ी राणी बणियोड़ी। और उण राजा रो एक नौकर बाजार में कोई सामान लेवणे आयोड़ो। अर देखियो रे होज्यो रे राजा राणी अर बॉडीगार्ड पहलवान हाथे है। अर बोन मती वो अपणे राजा साहब है जको है औस्था रे मायने कंवर साहब है छोटा। और अपणे नगरी माथे अटैक कर भाई। पहला निगे करने आया है के देखां कितो पावर है, कितनी सेना है, कितना शस्त्र है। अरे अटैक करन अपणो राज खोय नहीं। अब उण मंत्री तो वाने चारां पांचां ने देखिया। अरे ता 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 नाटो जको सीधो राज दरबार में जातो रियो। राजा साहब ने फरियाद, राजा साहब ने फरियाद। अरे भाई नौकर, कांई बात है रे? कियो बापजी, अपणे नगरी रे माथे कोई अटैक करने वास्ते पांच जणा, राजा, राणी और हाथे तीन बॉडीगार्ड। जणा कीकर करां? के यूं करो, अपणे आगे नौकर राख लो। अपणे आगे नौकर योड़ा रहे जणा अपणी आज्ञा में बेई ना, आपां केवां ज्यूं बेई। जको अपणे माथे अटैक करे को नी। निया भाई अटैक कर दी अपणे माथे। राख लो नौकर के राख लो। अबे आइन कियो सा, म्हारे राजा साहब केवे कि आप ठीक हो जो म्हे तो नौकर राखां। पर नौकर राखो जणा पहला रेवणे व्यवस्था होणी चाहिए। अब बढ़िया रेवणे हवेली खोलाई दी। अब पांच जणा रेवास करियो, सुबह दिनों के गया कचेड़ी में, पूछ्या बोलो तनखा। कियो सा तनखा राणी सा ने पूछन बतावां। क्यों आज तक कोई धंधो मजूरी करियोड़ो वे, नौकर रियोड़ो वे, बिने तो ठा वे भाई इतना लेणा महीने रा साल रा। पण म्हाने तो ठा है को नी। राणी सा ने पूछ और काले कचेड़ी में बतावां। तो सा काले बताई देजो। अब दूसरे दिन आया कचेड़ी में, पूछ्यो किता? कियो सा महीने रा लाख रुपया। महीने रा लाख रुपया? कियो बिल्कुल। थाने पोसावे तो राखो, नी मत राखो। अब नगर रा राजा हा जको बिने मंत्री ने एकानी लजाई, नौकर ने पूछ्यो कीकर करां? कियो बापजी, राजपाट हमूदो जाई। समझ गा? हाँ। इणे बीचे नौकर राखणा में फायदो है। अब सा लिखा पढ़ी कराई दी और महीने रा लाख रुपया नौकरी माथे राख लिया। अब यो महीनो 1.25 लाख रुपया। अर लिखा पढ़ी कराई, लिख सा थांको लागे, घोड़ा ने पाणी पान लियावो, फलाणो काम कर दो। ए छोटा मोटा नौकर चाकर करे जका काम म्हे करांला को नी। तो के म्हाने काम एड़ो बोलावणो कि दुनिया में कोई मर्द नी कर सके। हाँ, वो करां म्हे। वो काम राजा रंक कयो म्हाने बोलावणो। ए नगर रा राजा बोलिया, सा हळका काम करणे वास्ते तो नौकर चाकरां री लेण लागोड़ी है, घणी है करणी है। तो सा म्हाने बोलावणो काम कियो के वो तो किणूं ही नी वे, वो म्हाने बोलावणो। कियो बहुत बढ़िया। अब महीनो वे खाटा अंगोठो दे परा, लाख रुपया उठाई ले। लजार हुगन चिड़ी ने दे देवे घरे। बळे वे महीनो, यूं करता करता 3-4 महीना हुया, रुपया 3-4 लाख कमाय लिया। राजा उण नौकर ने कियो रे बेटा बाप, यूं तो खजानो खाली हो जाए। महीनो में लाख रुपया उठाई ले, काम कीं करे नी टके रो ई। लोटो ई भरन दे नी। अर हामी लोटो ई भरन झिलावणो पड़े, सेवा हामी करणी पड़े। और कह दियो सा, म्हे कोई आम आदमी हां कोनी, म्हे भी राजा रंक हां, बहुत बड़ा राजा हां, पण राजा रंक बण गया। इणे वास्ते ही लोग दुनिया म्हारो नाम राजा रंक रख दियो। तो म्हे भी कोई नौकर चाकर हां नहीं। ठीक है भाई, एड़ी समय टेम आयगी, जणा भाई आपरे आगे नौकरी करने आया हां, बाकी म्हाने तो खुद रे राम राजी हो, म्हां तो खुद देशपति राजा हां। अब नगरी रा राजा उण नौकर ने कियो रे बेटा बाप, थूं म्हारे हाची आळे चेपई। महीनो में लाख रुपया ले जाई तो खजाना खाली हो जाई, वो और खजाना में कोई अरबों रुपया थोड़ी है। भाई लारली सेना नी तनखा देणी पड़े तो रोज रो कितो खर्चो मैनेजमेंट बैठे है पूरे घराणे रो। अर तू तो, ए तो आपरे रस्ते बेता आया, कठी आगे जावता, तू पीछे ही हावी उड़तो तीर गळे में ले लियो। तो को तीर गळे में लियो जी, मैं पाछो बारे कढा। कियो सा बारे कढाई दे, इनो काई होच करियो। तो बारे कढाई दे, उन्होंने होच कोई तरकीब। ओ बोले, तरकीब तो होचूं, बस मने काई मिली? तो के हाथे तीन नौकर है, जका तीनां ने तो अपणे फौज में नौकर राख लेवां। और जकी हवेली में राजा रंक रेवे, आ हवेली और हाथे है जको, ए उण नौकर ने कियो, ए पूरी थारे नाम। अरे इतना महीना में पइया कमाया नी, 4-5 महीना में 4-5 लाख रुपया जका थारा। ओ नौकर चाकर विचार करियो, एड़ो मामलो जमे जणा और काई चाहिए। 4-5 महीना कमाया तो एन बे रिपिया ही आपणा, राणी से ही आपणा, मेल माळी ही आपणा। जणा पछे और आपणे कांई चाहिए रे? तीन हाथ बॉडीगार्ड जको है आज राजा रंक रा नौकर है, जको काले आपणा नौकर बण जाए। पक्की बात? के पक्की बात। तो के करो लिखा पढ़ी। अब वो नौकर पूगो जको राजा कनूं लिखा पढ़ी कराय लीनी। अब लिखा पढ़ी कराय, ए राजा कियो, ले बेटा, बाप थूं अटकाई ना, अळे हूं लारो छोड़ा। ए रेण आळा मोटा नौकर राख लिया, लाख लाख रुपया तनखा रा पोसावे। कियो सा जरूर, मैं तरकीब बताई दूं। अब कियो तो बोल। कियो घरे जान होचूं। अब मैं घरे जान बैठ गो कमरे रे मायने अर होचण लागो। अर घर री लुगाई कियो, करो कांई हो? कियो रुक जा, मने कोई तरकीब होचण दे। अर एक मोटा नौकर राख लिया राजा साहब रे, पण राजा साहब के मैं आनूं लारो छोड़ावणो। मुंडे तो ना दां, कीकर लिखा पढ़ी करायोड़ी है। तो कोई दूजो स्कीम ईज करां। आ इणी लुगाई देखर बोली, कदी दूसरे रे वास्ते बुरो नी होचणो। दूजे रो बुरो होचे जणा खुद रे बुरो हुया करे। अर आगला नौकरी करे, राजा साहब रे पोसाया जणा राखिया। और अच्छा आदमी है, बारूं आया, अर के वास्ते आपणे कोई गुदो करणो। और बोले, नहीं, तू बोली बोली बैठ रे। पछे अठे आ झूंपड़ा रे मायने कुण रही? मैं तो रहूं मेल माळिया रे मायने। और थारे ईरकी तो आगे नौकर चाकर करे जो काम करी, कपड़ा धोणा है, पाणी लाणो है। अर पछे मैं तो खुद मोटो आदमी बण जाऊं, चार मंजिल हवेली, लाखों रुपया, ए सब राजा साहब कह्यो थारे नाम कर दयूं। आ देखर बोली, यूं लाखों रुपया मिलता वे जणा हर कोई ले लेवे। अर दूजा रो बुरो मत होचो, सबने आप आप रे भाग रो मिले। और आरे तकदीर में लिख्योड़ा जितना दिन आपरे नौकरी करी, आपरे पाछे टेमा जाता रही, अर थे बीचे कोई गुदो मत करो। ओ बोले, नहीं, तू बोली बोली बैठ रे। अब लुगाई ने डांट दी, बैठो बैठो होच ने स्कीम होची के राजा साहब ने यूं केवां कि आ नौकरां ने केवो कि माने शेरणी रो दूध लावो, पेट दुखे। शेरणी दूध लेवण ने जंगल में जाए जणा शेर आप ही मार दई। हमेशा सुबह री 4 बजे आय, अर वो नौकर पूगो जको राजा ने आपरा सिक्का आय लियो। हमें 9 बजे कचेड़ी जुड़ी, अर राजा साहब जो राज सिंहासन ऊं नीचा उतरन में जाजम माथे लुटण लागा। हाजरिया पेट दुखे रे, हाजरिया पेट दुखे। ओ हाजरियो बोलियो, बाबजी तो तैयार केनूं हुवे? तो के सा एक एड़ो पेट दुखियो उण टेम रे मायने, मारे दादो सा बड़ा सूरबीर हा और जंगल में जार सिंगनी रो दूध लेन आया। वो दूध पियो है, गुटको लियो जिको पेट तैयार हो गयो। पण भाई हमें एड़ा कचेड़ी में कठे बॉडीगार्ड, कठे नौकर जको सिंगनी रा दूध ला सके। ओ नौकर कियो सा है क्यों कोई नी, अपणे पछे राजा रंक है नी। ए कह्यो नी के भाई किनूं नी वे काम जको मने बोला जो। जणा पछे नौकर पछे महीना रा लाख लाख रुपया देवां पछे कद काम आए। भाई आपरो पेट दुखे, अर आज ये नौकर काम नी आए, जणा पछे आने तिनका जोड़ी काई काम री, या तो बात ई जको तनखा लेवो 25। अर या जको कहे लाओ सिंगनी रो दूध। आ कह्यो राजा रंक बैठा बैठा हुणियो और होच्यो रे हमें मामलो गड़बड़। अर आपणे कह्योड़ो भाई किनूं काम नी वे जको बोलावणो। हमें पूगा जी कियो सा जणा जाओ, राजा साहब, राजा रंक ने कह्यो जाओ आप जान शेरनी रो दूध लेन आओ। कियो सा लावां बिल्कुल, 3 कई लाख रुपया ला महीना री तो लावां। अब उठ परान कियो 2 मिनट में घरे जान आऊं पाछो और पाछो जाऊं। घरे जाय और सुगन चिड़ी ने पूछ्यो, कीकर करां, राजा साहब रो पेट दुखे और सिंगनी रे दूध री मांग करी है। अर मैं जाऊं जंगल में सिंगनी रो दूध लेवणे जणा शेर तो किन्यूं घणा राखे को नी। भाई केहर सिंह शेर नी बे, शेर घणा किन्यूं नी राखे। आ का बात करे, ए राजा रंक और सुगन चिड़ी बात करी, क्या वो शेर ऊभो कने। ओ बोले, जणा भाई मैं कद काम आऊं? मैं आयो फर्ज उतारने, आप जो अठे माई महल में हुई जाओ और मैं जाऊं आपरो रूप कर। हमें सा वो सिंह राजा रंक रो रूप कर घोड़े चढ़ और गया जंगल रे मायने। जार घणियारी शेरणियां ऊभी, बठे जाय शेर रो रूप करियो, अर बे हगळी शेरणियां आई खने। अर पूछ्यो, बोलो आ जाणो? तो के 1-2 घंटा शेरनी री जरूरत है। कियो घणी ऊभी हुवाड़ी ले जाओ। अब आपने कुछ सिंगनी ने टोळ दी, जंगल मूं निकलिया जिते ता खुद ही सिंह बणियोड़ा। जंगल मूं बाहर निकलती टेम रे माने राजा रंक बण घोड़े चढ़गा और बी सिंगनी रो कान पकड़ लियो और कियो, थूं मारे हाथ हाथ पे पकड़। हमें आया बाजार में, बढ़िया लोगां ने ठा पड़ी रा, राजा शेर लेन आयगा है, राजा रंक शेर लेन आयगा। हमें आगो होयो जको अपने को बाजार में मार्केट लोग दुकानां बंद कर कर मकानां रे माथे चढ़गा। गलियां होगी खाली। जिते बा कूक राज दरबार तक पहुंची, अर हाजरियो पूगो जको मोटोड़ो गढ़ रो आडो बंद करन आडो हुड़ो ठोक दियो। अर हगळा ऊंचा नौकर चाकर हैंग ऊपर महल माथे चढ़ गया। और राजा रंक नीचे ऊभा रेन के लो सा आयगी सिंघणी। अर आओ राजा साहब ने बुलाओ जो दूध पावा तैयार करां। कियो सा राजा साहब रो तो पेट रड़ी वेगो। रड़ी तो वेगो पण काले थे भड़क होला, पछे जिंदगी में एड़ा काम एक री वे। यूं करो, लावो कोई बर्तन जको बीं नौकर ने मेलो जको दुवाड़ दां। हाँ, उने मेलो जको दुवाड़ां। वो ऊपर ऊभो भी कहे सा, मैं तो जिंदगी में कदी बकरी नी दुई के। दुई तो कीकर कोनी, अठी आओ थाने शेरणी दूवणी हिकावां। हाँ। अर आओ जको दूध ले बर्तन में के में घालन मेल दीजो, भळे कणी अंधारे उजाळे राजा साहब रो पेट दुखे काम आई। हाँ। अब वो नौकर कियो, शेर ने तो ठा ही के है कोई गुद्दा पंचरी करे, कियो तू ही जाव नीचो, तू ही ले। कियो नहीं साहब, म्हारा राजा साहब रो पेट तैयार है। तो आगे रे लिए भळे वाली बात नहीं करेगा। कियो ठीक है। अब आजा शेर उबाल पड़ जा, सिंघणी ने छोड़। आ सिंघणी आपरे डाये गई और ओ शेर राजा रंक रे कने आई और कियो लो राजा साहब, आज तो आपरी जान मैं बचा दीनी। भाई आप म्हारी जान बचाई, मैं आपरी जान बचाई दी। और अब म्हारे ही पीड़ है जको सब रड़ी तैयार होगी पग री। अब मैं भी संगल में जोड़ सकूं, शिकार कर सकूं और घायल हो जी तो मैं भी आपरे हाथ रे गयो। आ इतनी बात के और वो सिंह तो ले गया उगनचड़ी हूँ राजा रंक को और आपरो जंगल में रहण गयो। अब जंगल मांयने रळियो दूजोड़े दिन को राजा साहब कियो रे बेटा बाप नौकर तो बात तो आगी नी। अर दुख तो मिटियो को। ओ बोलियो बापजी, दुनिया में मिनख घणा ई देखिया, पण राजा रंक जेड़ा देखिया को नी। सिंगणी रो दूध मंगायो जंगल में तो शेरणी पूरी ज पकड़न लिया है। जणा भाई वाकई में ए भुज भुज रा लाख लेवे जेड़ा नौकर है। हैं? आ शेरणी ने पकड़ कारणो लिया या जणा भाई आने तो लाख रुपयो दियोड़ो ही पोसावे। एड़ा नौकर आपरे आगे रही नी, तो केड़े देशपति राजा ही आपरे माथे अटैक कर सके को नी। आपरो राज महफूज रही। कियो राज तो महफूज रही, पण महीने रा रुपया लाख देणा पड़े नी। हाँ, तो के स्कीम कोई दूजी होच। अब वो स्कीम होचता होचता होची और कांई स्कीम होचा। देखन बोलिया, दरबार, आप कह दो कि म्हारे पिताजी गया बावड़ी माथे स्नान करने, और हाथ रे मायने हीरो बीड़ियोड़ी बींटी ही जको इण बावड़ी में पड़ गई। बावड़ी 80 पुर ऊंडी, 40 पुर पाणी रो बेल्ट चढ़ियोड़ो और केवो जाओ तळे जान बा बींटी लेन आओ। तो पाणी में डूबन मर। सही। राजा रंक डूबन खत्म हो जाई, अर अपण लारो छूट। सही। आपरे तो महीना रा लाख रुपया बच जाई न म्हारे बा हवेली रे जाई। अर बे रुपया म्हारे रह जाई। दरबार कियो ठीक है। अब दूसरे दिन सभा जुड़ी, अर आया, अर राजा बात करी रे भाई, बावड़ी में बींटी पड़ी कई बरां री। अर छोटा मोटा नौकर राख्योड़ा, आंरूं तो वो काम वे को नी। एड़ो काम तो भाई भुज भुज रा लाख लेवे जको राजा रंक ही कर सके। और आप बा बींटी लेन आओ। बींटी लावणो गयो, राजा रंक विचार करियो रे 80 पुर बावड़ी में कूदां, जणा तो डूबन हथी कई मरां, इमें कोई फर्क को नी। पण हालां भाई घरे सुगन चिड़ी तो मिल आवां। हाँ, हाँ। और सरप ने, डेडरे ने, एक मेंढका ने कहता भाई थे थारे रस्ते जाता रहो, म्हारी तो हमें मौत आई गई। अब आया घरे सुगन चिड़ी बात करी कि आज मोटोड़ी बावड़ी में पड़नो पड़ी अर मौत आई गई। आ बात करी न के वो मेंढक बोलो ही। अर कट बोलियो, राजा रंक, मुझे मैं कट काम आऊं। आप म्हारी जान बचाई, आपरी खुद री पिंडी तोड़ और सरप आगे नेकन सरप री पेट भरी करी म्हारी जान बचाई, तो पछे मैं कट काम आऊं? तो आप महल में हुई जाओ, आपरे बदले मैं जाऊं। अब वो मेंढक राजा रंक रो रूप कर, अर चढ़ घोड़े, अर सीधा राज दरबार के लो सा हालो बावड़ी माथे। अब अगला ने लेगा बावड़ी माथे, जाय बावड़ी रे माथे, अर लगाई बावड़ी में छलांग। छलांग लगावती टाइम तो दीख गया राजा रंक, और जिमी नीचे 20 फुट गया, अर मेंढक तो रूप चेंज कर परो अन पाछो मेंढको बण गया। बण अन पाणी रे ऊपर आई परो, अर वो डरू डरू आवाज लगाई, हैंग डेडरिया होया पावड़ी आळा भेळा। अब कोई कियो आवो मामो जी, कोई कियो आवो काको जी, कोई कियो आवो नानो जी, कियो आया। आज अठे आणो, तो के भाई एड़ो मामलो होगो। अर कोई राजा साहब रे बींटी पड़ी है पुराणी, बडेरां रे हाथ री जो होदणी है। कियो मार काढां 1 मिनट में। हमें बे अगली मेंढकिया गया जको तळे हूँ आपने को हजारों बरस पुराणी कोई चीज पड़ियोड़ी नी, तो ही भाई बारे लेन आय गया। अब लालां पाज रे माथे मेलणी हरू करी। और ओ ढिगलो लागो और पाछी निकलती टेम में हागे राजा रंक रो रूप कर अर मेंढको निकळन चादर माथे गांठड़ी बांध लाया राज दरबार में। अन कियो लो दरबार, आपरी वे जको मुंदड़ी वे बा ले लो, दूजी नी ले सको। अब आ हीरो जड़ियोड़ की मुंदड़ी ले ली, ला ली, ला ली पाछी ने का बावड़ी में। ठीक है नी? अरे इतो धन होनो गहणो रकमा, कई बात बावड़ी पाछे हजारों साल पुराणी, कई रकमा पड़ियोड़ी मांयने। कियो सा पड़ियोड़ी है, पण थारो अधिकार नी है। जके धणियां री है, बांरे आगे कोई काम पड़गो तो भाई कोई टाइम काढ सके। अब बांरे अधिकार कियो, मैं आप ही बावड़ी में नेक देऊं। गांठड़ी बांध ने आपरे घरे ले गया। अब घरे ले जाय राजा रंक ने बा पूरी रकमा अर होनो चांदी, कियो लो सा, ओ मारू हुयो जेड़ो काम। जान भी बचाई दी। अर बावड़ी रे मांयनूं ही अर होनो चांदी काढ दे दरबार, आपरे तो उम्र भर खर्चो तो ही निटे कोई नी। राजा रंक बोलिया, वाह रे मेंढक, वाह रे मेंढक, भाई वाकई में तू थारो फर्ज उतारियो। दूजो दिन होगो, कचेड़ी जुड़ी। अर शाम रा कचेड़ी सभा में तो राजा उण नौकर ने कियो रे रुलान बाय दिया। अर थारा तो स्कीम होते तो कोई फेल जावे। शेरनी रो दूध रो कयो लिया, बावड़ी रो कयो तो तळे हूँ ही जकी अगली चीजां चुगन लिया। हमें कीकर करां? ओ बोलियो, हमें कई स्कीम होचूं जकणूं बची नी सके। अब घरे जान होचण लागो, लुगाई कह रे बेटा बाप क्यों लोगां रे वास्ते बुरा होचे, दूजा रे बुरो होचे जण खुद रे वे, वो कियो तू रुक जा। अब मने हवेली रो मालिक बणता, लाखों रो मालिक बणता ने कोई नी रोक सके। अब राजा ने कियो, राजा साहब, सुबह आवे राजा रंक कचेड़ी में, जणा कहणो बडेरा ने गया ने कासा पर ऊगा, हमाचार कुण लाई? जणा मैं कहूँ सा बुझ बुझ रा लाख ले, जको बडेरा रा हमाचार लाई। बडेरा रा हमाचार जीवता ने बाळां जणा भगवान उठे जाईजे, जीवतो तो बहन जाईजे कोनी। अर कमोडा रा लकड़दान बाळ देवां, मरिया पछे दुनिया में कोई पाछो आयो कोई नी। कियो आ स्कीम ठीक है। हमें सा पूगा जको सुबह कचेड़ी में राजा रंक गया, अर दरबार में चर्चा चली, बड़ा बडेरा ने गया ने किताक बर हुया। कियो कोई बडेरा ने 20 हुया है, कोई ने 10 हुया है, कोई ने 40 हुया है, कोई ने 60 हुया, कोई ने 80 हुया है। अर बाप बेटे रे 20 बरी तो छेटी रेवी है। तो के बड़ा इता पांच हात पीढ़ियां रा पाछे कोई हमाचार है ही कोनी। मरिया पछे हमाचार कद आवता? तो बी नौकर ने पूछे, बोल भाई, हमें बडेरा रा हमाचार रामजी उठे जान कुण लाई? वो बोलियो, सा बुझ बुझ रा लाख ले जको ए राजा रंक जाय। कियो जण जाओ राजा रंक, बडेरा रा हमाचार लेन आओ। कियो सा लिया आवां। क्यों ना देवे जण तो बे रिपिया कमावण का पाछा ले ले जण पछे लिखा पढ़ी करेड़ी। के सा अगर एक काम ही मना कर दां तो कमाई दियोड़ की पाछी ले सको। अब ना देवे जण तो लाल महीना रा हिसाब हुआ, एड़ा 5-6 महीना रा 6 लाख रुपया पाछा देणा पड़े। कियो सा बिल्कुल हमाचार लावां। अब नौकर ने कियो करो चौवटे में लकड़ भेळा। अब घणा रा लकड़ भेळा करिया, टेम दे दी 1 बजे मेलां राजा रंक ने भगवान उठे। ए घरे जान चिड़ी ने पूछ्यो, कीकर करां मौत आय गई। ए रुका चिड़ी देखन बोली, हैंग काम है उण नौकर रा। वो है कड़ा कूंचिया राजा ने बतावे, अन राजा आगो आगे करे है। पण होच मत करो, अपणे कने सरप है। ओ काम सरप हूँ बैठी, दूजो बैठे को नी। खाट बुलायो सरप ने, बो कियो सा, अग्नि लागी चारूं मेरूं उंडे में, मैं तो सरप हूँ बिल में जमी में उतरन जणे पाछो महल में आ जाऊं, आप पाछो आईजे को नी। ओ सरप राजा रंक रो रूप कर और जार अग्नि रे मायने बैठ गो, चारूं मेरूं जगह झाड़म झाड़ अग्नि लागी, लोग तो बाको फाड़ता बाज हामी। ओ पतलो घाप बण परो और खूंटा रे नीचा कर उतर परो, अर मिनखा रे पगा पीछू निकलियो जो उठाई पड़ी को नी। ओ महल में आई रूप बदल, अर पाछो आगे जेड़ो आपरो रूप करियोड़ो जेड़ो बण, और कह्यो, ए लो राजा साहब, मैं म्हारो फर्ज उतार दियो। अब लोग दुनिया रे दिल में आई, एक राजा रंक ने जलाई दिया और बैकुंठ गया, बाकी मैं बैठो अग्नि बिचे, और सरप बणन मैं तो खूंटा रे मांय कर नीचे उतर परो नाय गयो। अब गोजा गोजा बळिया बिण मांयने सरप तो वो रूप बदल हांप बण निकळ गो। हाँ। दरबार ने कह दियो, आप 3-4 दिन बाहर नी निकलनो। राजा रंक आपरे महल में हूता, खूब एक एक घड़ी लाख लाख री काढे। सरप आपरो फर्ज उतार जातो रियो। हमें वो नौकर राजी हुयोड़ो भाईड़ा, हमें 3-4 दिन है बाळ दिया, बाळिया पछे कोई पाछो आज पहली आयो को नहीं। हमें खुश हुयोड़ो गयो दरबार, देखो महल हवेली रिपिया सब म्हारा? के हाँ सब थारा। ए ले ओ पट्टो। ओ पट्टो लेन पीर हुयो चौथे दिन, एन हवेली हूं थोड़ो गळगो रियो और क्या राजा रंक कर खांखारो निकळिया। ए रामी देख कियो, रा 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 रा, भाईड़ा देख तो केड़ा करड़ा नक्षत्र में जलमियोड़ा। हैं, तीन स्कीम होची, तीनों में ही निकळ गा। हाँ। शेर रो ही दूध लिया या बावड़ी में ही कूद गा, डूबन मरिया नी। यार हमें गोजा में बाळ दिया तो ही पाछा आयगा। आ चा चा चा, नाटो लिखत रे ही लारे रेगा। ए जान गयो राजा साहब, ए आपणू मरण आळा है को नी। कांई योग राजा रंक पाछा आयगा। अरे कांई बात करे, मरिया पछे? के हाँ सा, आयगा पाछा। जिते देखे तो सभा में आन रामा सामा कर लिया। राजा ही होचे रे भाईड़ा, केड़ो दुख लगाई। एड़ा आदमी नौकर राख्या तो करूं मरीज कोई नी। अब सभा में आया, हगळा ही पूछण लागा हमाचार, अर हगळा बडेरा ने हमाचार देवणा हरू करिया। के सब बडेरा राजी खुशी बैठा, भगवान उठे ज्यूं थे अठे धर्म ने पुण्य ने करो नी, ज्यूं बा बठे बडेरा ने ट्रांसफर वेतो रेवे। अर घणो ही मिले अर बडेरा कियो हैंग हो रहा, तो भळे की हमाचार कह्या? के बाकी तो सब राजी खुशी रा कह्या। एक बात कही जको के भाई राजा साहब रे वो मेन मर्जीदान है नी, हजरियो। उणे पिताजी, अरे पिताजी रे मर्जीदान हा, अरे दादूजी हा जको दादूजी रे मर्जीदान हा, कि उण हजरिया ने थोड़ो 5 दिन म्हारे हाजरी रे मायने मेलनो। दूजो म्हारे कीं काम को उण हाजरिया ने। क्या पूरी सभा ही कियो जण ले भाई, तू पहले नंबर है राजा साहब रे मर्जीदान, हमें थने जाणो पड़ी। ओ बोले, नहीं सा, आपां नी जावां। कियो जावो तो क्यों कोई नी। हाँ, पछे राजा रंक जान आया नी, बडेरा हूं हमाचार लेन आया नी, 4 दिन रेन आया। ओ हुयो आगो पाछो, क्यों ठाक जीव तो बळनो दोरो वे। अब घरे लुगाई टाबरां टाबरी ने कियो जावो कनी, राजा रंक ही जान आयगा, थे ही मिल आओ कनी बडेरा हूं। हमें दोरा दोरा होया तो राजा कियो आगे कठे जावे। हाँ, सही। जणा कर गोजा भेळा चौवटे में, अर हाजरिया ने जळायो। जळायो, लुगाई 5 दिन, 10 दिन, 20 दिन अडीकी। अर आई आई राजा रंक ने पूछे के भाईड़ा, म्हारे टाबरां रा पापा आया कोनी? कियो ने छोरा को सरग लोक गियोड़ा है। टेम लागी। ए टेम लागी भाई, कई बडेरा ना हमाचार है, जको कोई बहुत लंबी चौड़ी सेवा करणी पड़ी। ए ने छोरा को देर है, पण अंधेर नी है, महीनो, 2 महीनो, 4 महीनो आ जाई। अब एकदम वो बैकुंठ मेलिया पछे राजा रंक रे तो शांति पड़ गई। हाँ, वही कोई गोचा लगाणी। अब 6 महीना रिया, अर सुगंजनी पूछ्यो कीकर? कियो घणा ही है, आपरे तो 6 महीना में 6 लाख रुपया वेगा। अर हात पीढ़ी ब्याज खाए तो नीचे को। तो हालो हमें पाछा। ए तो 6 महीना रो हिसाब, 6 लाख रुपया ले लिया, बढ़िया ले लिया चढ़ने वास्ते घोड़ो, बढ़िया रथ। राणी सा ने रथ में बांध दिया। राजा रंक घोड़े चढ़ परान बीर हो गया। बैदा, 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 अर उण खेड़ी रे खने आया। और आवते सुगन चिड़ी कियो, ए लो राजा साहब, अपनो हाथ अर्थ कियो। अब आपरे घरे राणी साहब भी है, कंवर साहब भी है, टाबर टींगर सब बातां रा थाट है। और म्हारो फरज ओ ही हो के म्हारा हुगन बचिया दे दिया, जणा म्हारो फरज हो के भाई परदेश में रक्षा करने री। और इण वास्ते मैं रक्षा रे वास्ते हाथ आली, आप राजी खुशी घरे आयगा, हमें कोई चिंता री बात को नहीं। जणा चोखी टेम पुळ गया जणा समय टेम रो इतो फर्क पड़िया करे। सही, सही। चोखी समय पुळ में आदमी घर छोड़न जावे नी, तो परदेश में ही बिनी भगवान रक्षा करे, और कोई बात री कोई हमी होंदी अणहोणी नी वे। हाँ, कोई नहीं, सही। जणा कमान राजा रंक राजी खुशी हूँ घरे आया और 6 महीना में रुपया 6 लाख री पूंजी ले आया और खाया पिया न आनंद मंगल गया। एड़ी एक बात बणी साहब। अच्छी, अच्छी, अच्छी।